सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज निहाय खाए कल सवेरे होए बट सावित्री पूजा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यूएई में गेलन, कैल गेल भव्य स्वागत। 5 बच्छर में बिहार में हवाई संपर्क 10 गुना बढ़ जाए। बीडी सतीशन होतन केरलम के नया मुख्यमंत्री, सोमवार के लेतन शपथ। पटना में सांझ 7 बजे से 7:15 बजे तक ब्लैक आउट करावल गेल। लोग के करावल गेल युद्ध के एहसास, छा गेल सगर घुप अंधेरा। बिहार के विपक्षी नेता तेजस्वी यादव कहलन कि जब बैलेट से चुनाव करावल जाए तो एनडीए न जीतत। प्रधानमंत्री के अपील के बाद महाराष्ट्र के मुख्यमंत्री फडणवीस बाइक से विधानसभा पहुंचलन। डीजल पेट्रोल के दाम 3 रुपया बढ़ गए, उन्हें सीएनजी भी 2 रुपये प्रति किलो हो गए महंगी। वकील के गाउन पहन के ममता बनर्जी हाई कोर्ट पहुंचलन त वकील सभे लगैलन चोर चोर के नारा। बिना रजिस्ट्रेशन कोचिंग चलावे पर अब 1 लाख रुपया के हो सके है फाइन। राजद नेता संतोष नीट पास करावे के नाम पर वसूला हलन 20 से 30 लाख रुपया, उनका दिल्ली से कैल गए गिरफ्तार। कुकी नागा समुदाय के 38 लोग के बंधक बना लेल गेल है, ऐसा समाचार आ रहा है। धार भोजशाला मंदिर है, ये बात इंदौर हाईकोर्ट कहलक है। चीन ताइवान पर ट्रंप के देखौलक तेवर, रूस कीव पर कैलक ताबड़तोड़ हमला। होर्मुज स्ट्रेट में हमला करके एगो भारतीय जहाज के डुबा दिल गए। चालक दल के सदस्य कोई तरह से जान बचौलन। धरती के करीब से गुजरत एगो क्षुद्र ग्रह। शहीद बैकुंठ शुक्ल शुक्ल के मनावल गेल शहादत दिवस, उनकर नाम पर गया जेहल के नाम कैल जाए, ई सभे कोई कैलन मांग। गया जिला के कैकन पेट्रोल पंप पर पेट्रोल खत्म है, लगल है भीड़। 19 बच्छर से फरार नक्सली गणेश उर्फ बीमल जी के डुमरिया से पुलिस कैला गिरफ्तार। गया जंक्शन पर चोरी के मोबाइल के साथ 3 गो महिला चोर के पुलिस कैला गिरफ्तार। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में मुंबई इंडियंस पंजाब किंग्स के 6 विकेट से हरा दिलक। अंक तालिका में बेंगलुरु सबला उपरे। सिनेर जोकोविच के लगतरिये जीत के रिकॉर्ड तोड़ दिलन। सूर्यवंशी और प्रियांश के भारतीय ए टीम में शामिल कैल गेले। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।